आकाशवाणी। खबरां शगुफ्ता चौधरी कोला। केंद्र ने National Liberation Front of Tripura, All Tripura Tiger Force ते संबंधित गुटें गी गैर कनूनी गतिविधियें दी रोकथाम सरबंधी अधिनियम तैह्त अवैध संगठन घोशत कीता। असम सरकार ने पंज मुस्लिम मूल निवासी समुदाय दे समाजिक आर्थिक मूल्यांकन दी प्रक्रिया शुरू करने दी सैद्धांतिक मंजूरी देई दित्ती ऐ। सरकार ने प्रधानमंत्री स्वनिधि कार्यक्रम दे अंतर्गत 50 लक्ख थमां बद्ध रेह्ड़ी फड़ी लाने आह्लें गी आत्मनिर्भर बनाइयै ऐतिहासिक उपलब्धि हासल कीती। अमरीकी प्रतिनिधि सभा दे स्पीकर केविन मैकार्थी होरें गी औह्दे थमां हटाई दित्ता गेआ। ते हांगझोउ एशिया खेढें च भारत दा शानदार प्रदर्शन जारी। ते खबरां तफसील कन्नै। केंद्र सरकार ने National Liberation Front of Tripura, All Tripura Tiger Force ते सरबंधित गुटें गी गैर कनूनी गतिविधियें दी रोकथाम सरबंधी अधिनियम तैह्त अवैध संगठन घोशत कीता ऐ। गृह मंत्रालय ने इ'नें संगठनें पर 5 ब'रें आस्तै प्रतिबंध लाया ऐ। मंत्रालय ने दस्सेआ ऐ जे सरकार दा मन्नना ऐ जे इंदियां गतिविधियां मुल्ख दी एकता, अखंडता ते संप्रभुता आस्तै खतरा न। मंत्रालय ने आखेआ जे जेकर इ'नें संगठनें पर फौरी तौर पर रोकेआ, इ'नेंगी काबू च नेईं कीता गेआ, तां ओह् अपनी अलगाववादी, हानिकारक ते हिंसक गतिविधियें गी अग्गें बधाने आस्तै कम्म करदे रौह्ङन। एह्दे च एह् बी आखेआ गेआ ऐ जे इ'नें संगठनें आसेआ भारत दी संप्रभुता ते राश्ट्री अखंडता आस्तै नुकसानदेह ताकतें कन्नै रलियै राश्ट्र बरोधी गतिविधियें दा बी प्रदान करने दी शैंका ऐ। असम सरकार ने पंज मूल निवासी मुस्लिम समुदाय गोरिया, मौरिया, देशी, सैयद ते जोल्हा दे समाजिक आर्थिक आंकलन दी प्रक्रिया शुरू करने दी सैद्धांतिक मंजूरी देई दित्ती ऐ। गुवाहाटी च मुख्यमंत्री हिमंत बिस्वा सरमा हुंदी अध्यक्षता च होई दी बैठक च एह् फैसला लैता गेआ। श्री सरमा होरें सरबंधित अधिकारियें गी समाजिक आर्थिक आंकलन यकीनी करने आस्तै लोड़चदे उपाऽ करने दे निर्देश जारी कीते। प्रधानमंत्री स्ट्रीट वेंडर्स आत्मनिर्भर निधि, पीएम स्वनिधि योजना राहें राश्ट्र भरै च 50 लक्ख शा मते रेह्ड़ी फड़ी लाने आह्लें गी लाह् हासल होआ ऐ। शिड़कें पर रेह्ड़ी फड़ी लाने आह्लें शैह्रें च रौह्ने आह्ले लोकें गी जरूरी समेआन ते सेवा उपलब्ध करोआइयै मते समें थमां शैह्री अनौपचारिक अर्थव्यवस्था च बक्ख-बक्ख भूमिका नभांदे न। आवास ते शैह्री दे मंत्रालय दे एह् पैह्लकदमी च एह् योजना उ'नेंगी औपचारिक आर्थिक दायरे च आह्नने लेई मती म्हत्तवपूर्ण रेही ऐ। योजना दी पौंह्च गी व्यापक बनाने आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे द्रिश्टीकोण ने एह्दे विस्तार आस्तै मते सारे प्रयासें गी प्रेरित कीता ऐ। इस ब'रे 1 जुलाई थमां योजना दे तैह्त हासल कीते जाने आह्ले लक्ष्यें च संशोधन करदे होई प्रधानमंत्री इक अभियान शुरू कीता गेआ। इस दौरान केईं उच्च सतह दी समीक्षा बी कीतियां गेइयां न। पीएम स्वनिधि योजना इक माइक्रो क्रेडिट योजना ऐ, जेह्ड़ी शैह्रें च रेह्ड़ी फड़ी लाने आह्लें आस्तै 1 जून 2020 गी शुरू कीती गेई ही। एह्दा मकसद बिना कुसै गारंटी दे 50,000 रपेऽ तगर लोन उपलब्ध करोआना ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें तेलंगाना दे निजामाबाद च 8000 करोड़ रपेऽ शा मती लागत आह्ली मती सारी विकास परियोजनाएं दा नींह् पत्थर रक्खेआ ते राश्ट्र गी संबोधित कीता। प्रधानमंत्री होरें कल मनोहराबाद सिद्दीपेट गी जोड़ने आह्ली नमीं रेलवे लाइन ते धनबाद मनोहराबाद ते महबूबनगर कुरनूल बश्कार बिजलीकरण परियोजना गी राश्ट्र गी समर्पित कीता। प्रधानमंत्री हुंदे रामागुंडम च एनटीपीसी दे तेलंगाना सुपर थर्मल पावर प्रोजेक्ट दे पैह्ले चरण दी पैह्ली 800 मेगावाट दी पैह्ली इकाई गी बी राश्ट्र गी समर्पित कीता। इस पावर प्लांट थमां 85% बिजली पैदा होग, जेह्दा इस्तेमाल प्रदेश आस्तै गै कीता जाग। एह्दे कन्नै उत्तर दक्खन ग्रिड कनेक्टिविटी च बी सुधार होग। प्रधानमंत्री होरें 20 जिला मुख्यालय च प्रधानमंत्री आयुष्मान भारत सेह्त बुनियादी ढांचा मिशन तैह्त 50 बिस्तरें आह्ले आधुनिक ब्लाकें लेई बी नींह् पत्थर रक्खेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें छत्तीसगढ़ दी बस्तर थाह्र 27,000 करोड़ रपेऽ दी केईं विकास परियोजनाएं दा नींह् पत्थर रक्खेआ ते किश दा उद्घाटन कीता। इस मौके पर बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे विकसित भारत दा सुखना उसलै गै पूरा होई सकदा ऐ जिसलै हर राज्य, हर जिला ते हर ग्रां विकसित होए। श्री मोदी होरें आखेआ जे मुल्खा दे संशोधनें पर गरीबें दा पैह्ला हक्क ऐ। सरकार गरीबें दी भलाई बेह्तरी आस्तै कम्म करने लेई वचनबद्ध ऐ। सरकार भलाई बेह्तरी लेई बिजन फर्कोफर्की दे कम्म करा'रदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मुल्ख गी जाति दे आधार पर बंडने दा कांग्रेस पार्टी पर कथित तौर पर दोश लाया। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। अमरीका च इक असाधारण कार्रवाई च प्रतिनिधि सभा दे अध्यक्ष केविन मैकार्थी होरें गी औह्दे थमां हटाई दित्ता गेआ ऐ। अमरीकी संसद दे इतिहास च पैह्ली बारी सदन दे अध्यक्ष गी 210 दे मकाबले 216 वोटें कन्नै हटाया गेआ। 208 डेमोक्रेटिक सदस्यें कन्नै अट्ठ रिपब्लिक सदस्यें बी मैकार्थी होरें गी हटाने दे पक्ख च वोट पाया। फ्लोरिडा दे दक्खपंथी रिपब्लिकन प्रतिनिधि मैट गेट्स ने एह् प्रस्ताव रक्खेआ हा। मैकार्थी पर संघीय खर्चे पर कटौती आस्तै लोड़चदी गैं नेईं पुट्टने दा राष्ट्रपति जो बाइडन होरें गी सैह्योग नेईं करने दा आरोप ऐ। स्पीकर गी हटाए जाने कन्नै सदन दा विधायी कम्म-काज रुकी गेआ ऐ। जेकर अमरीकी कांग्रेस माली पोशन दी अवधि गी नेईं बधांदी तां 17 नवंबर दी समें सीमा मगरा दूई बारी सरकारी कम्म-काज ठप्प होने दी शैंका ऐ। इस गल्ला दी मेद ऐ जे रिपब्लिकन सांसद अगले हफ्ते नमें स्पीकर दे चुनांऽ दा जतन करङन। निर्वाचन आयोग दी पूरी टीम ने तेलंगाना च चुनांऽ सरबंधी त्यारियें दी समीक्षा शुरू करी दित्ती ऐ। मुक्ख निर्वाचन आयुक्त राजीव कुमार हुंदी अगुवाई च आयोग ने कल संञा हैदराबाद च प्रवर्तन एजेंसियें कन्नै म्हत्तवपूर्ण बैठक कीती। पुलस ते राजस्व सनें 20 सोयां मतियां एजेंसियां निर्वाचन आयोग गी चुनांऽ सरबंधी त्यारियें दी जानकारी दित्ती। आयोग ने कल संञा 10 राश्ट्री ते राज्य स्तर दी राजनीतिक पार्टियें कन्नै बैठक कीती ते उंदे सुझाऽ लैते हे। आयुष्मान भव अभियान तैह्त करीबन 64,000 लोकें अपने अंग दान करने दा संकल्प लैता ऐ। एह् अभियान इस ब'रे 17 सितंबर सोयां 2 अक्तूबर तगर सेवा उपलब्ध कराया जाग। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें बी अंग दान आस्तै पंजीकरण करोआया ऐ। श्री मांडविया होरें आखेआ जे आयुष्मान भव अभियान बड़ा सफल रेहा ऐ। उ'नें दस्सेआ जे लगभग 2,70,000 सेह्त सरबंधी मेलें दा आयोजन कीता गेआ। 1 करोड़ 61 लक्ख थमां मते लोकें इसदा लाह् ठुआया ऐ। सेह्त मंत्री होरें आखेआ जे इस अभियान दौरान लगभग 64 लक्ख आयुष्मान कार्ड जारी कीते गे, 1 करोड़ थमां मते आभा कार्ड बनाए गे। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली बीजेपी सरकार इक जन समर्थक, लोक कल्याणकारी ते गरीबें दी समर्थक सरकार ऐ। अनुराग सिंह ठाकुर होरें ओडिशा दे दौरे दौरान भुवनेश्वर ते कटक च केइयें कार्यक्रम च हिस्सा लैंदे होई आखेआ जे पिछले 9 ब'रें च 18 करोड़ 50 लक्ख गरीब लोकें गी गरीबी रेखा थमां उबड़ा चुक्केआ गेआ ऐ, जेह्दे थमां एह् पता चलदा ऐ जे किस चाल्ली केंद्र सरकार ने सबका साथ सबका विकास दी भावना कन्नै गरीबी रेखा थमां हेठ औने आह्ले लोकें दी भलाई बेह्तरी ते विकास आस्तै अनथक मेह्नत कीती ऐ। पंजाब च नशे दी समस्या पर जन सैह्योग सोयां काबू पाने दे जतन तेज होई गे न। पठानकोट जिला पुलस ने गार पुलस स्टेशन गी नशा मुक्त घोशित करी दित्ता ऐ। इस खेतर च लोकें नशे दी समस्या पर काबू पाने आस्तै पूरा समर्थक ते सैह्योग दित्ता ऐ। लद्दाख च लद्दाख खुदमुख्तियार प्हाड़ी विकास कौंसल कारगिल दे चुनांऽ आस्तै मतदान होग। 26 निर्वाचन हलके आस्तै 87 मेदवार मैदान च न। 278 मतदान केंद्र पर वोट पाए जाङन। मतदान केंद्रें दी निगरानी आस्तै चार चुनांऽ अधिकारी ते 1000 सोयां मते कर्मचारियें दी तैनाती कीती गेदी ऐ। पैह्ली बारी लद्दाख खुदमुख्तियार प्हाड़ी विकास कौंसल कारगिल दा चुनांऽ M2 type मशीनें राहें इलैक्ट्रानिक वोटिंग मशीनें कन्नै होग। चीन च हांगझोउ एशिया खेढें च भारत ने कल दो सुन्ने दे तगमे, दो चांदी दे तगमे ते पंज कैह् दे तगमे हासल कीते न, जिसदे कन्नै देश दी कुल तगमे दी गिनतरी 69 होई गेई ऐ। इस च 15 सुन्ने दे तगमे, 26 चांदी दे तगमे ते 28 कैह् दे तगमे शामल न। भारत 69 तगमे हासल करियै चौथे थाह्रा पर ऐ। एथलैटिक्स च महिला दी जैवलिन थ्रो च अनु रानी ने 5000 मीटर दौड़ च पारुल चौधरी ने सुन्ने दा तगमा हासल कीता। मर्दें दे डेकथॉलन च अर्जुन सिंह ते सुनील सिंह सलाम दी जोड़ी ने 1000 मीटर दौड़ च कैह् दा तगमा हासल कीता। एशिया खेढें दे इतिहास च 1994 दे बाद एह् देशै दा दूआ कैह् नेहा तगमा ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्र ने National Liberation Front of Tripura, All Tripura Tiger Force ते संबंधित गुटें गी गैर कनूनी गतिविधियें दी रोकथाम सरबंधी अधिनियम तैह्त अवैध संगठन घोशित कीता। असम सरकार ने पंज मूल निवासी मुस्लिम समुदाय दे समाजिक आर्थिक मूल्यांकन दी प्रक्रिया शुरू करने दी सैद्धांतिक मंजूरी देई दित्ती ऐ। सरकार ने प्रधानमंत्री स्वनिधि कार्यक्रम दे अंतर्गत 50 लक्ख थमां बद्ध रेह्ड़ी फड़ी लाने आह्लें गी आत्मनिर्भर बनाइयै ऐतिहासिक उपलब्धि हासल कीती। अमरीकी प्रतिनिधि सभा दे स्पीकर केविन मैकार्थी होरें गी औह्दे थमां हटाई दित्ता गेआ। ते हांगझोउ एशिया खेढें च भारत दा शानदार प्रदर्शन जारी। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।